भोजपुरिया कवि बिहार झारखंड में स्वागत बा। आज की ताज़ा खबर लेकर के हाजिर बानी। आ रहल बा खबर जौन बिहार के छपरा सारण जिला से खबर आ रहल बा। छुप छुप के कईल प्यार पड़ल भारी, गांव वाला पकड़ के करा दिलन शादी। संवाददाता बानी कन्हैया कुमार सिंह। खबर हुआ के विस्तार से दिखावे जा रहल बा। भोजपुरिया कवि बिहार झारखंड पल पल के खबर आस पास की खबर लेकर के हाजिर रहेला। भोजपुरिया कवि बिहार झारखंड अगर चैनल के सब्सक्राइब नहीं की गई तो सब्सक्राइब करिए अभी और ज़्यादा से ज़्यादा लोगों के शेयर करी ताकि भोजपुरिया भाषा के विस्तार करे में चैनल के सहयोग जौन रुआ करब बहुत ही महत्वपूर्ण सहयोग रही। रुआ के खबर विस्तार से बता रहल बानी। आ रहल बा ये खबर जौन हुए आज के छपरा सारण जिला के मशरक प्रखंड से आ रहल बा, जहाँ जलालपुर के लड़की से कटसा सहजीतपुर के लड़का जौन रहन छुप छुप के 4 साल से प्यार मोहब्बत उनकर चलत रहे। जोना के गाँव वाला अक्सर देखत रहन क्योंकि लड़की के जौन बाबा पिताजी जौन बाड़न उ नहीं खाना बिना बाप के घर में लड़की के बार बार लड़का आवत जात रहे। जोना के गाँव वाला निगरानी करत रहन देखत रहन। एक दिन आइल लइका तो गाँव वाला ओकरा के पकड़ कर बैठा लेले और शादी करे खातिर ओकरा के राजी करे के तैयार भेलन। दोनों पक्ष के जुटान भइल। ओकरा बाद मामला थाना तक पहुँचल। थाना और गाँव वाला मिल करके वही बगल में राम जानकी के मंदिर में उनकर करैलन शादी। पंडित के माध्यम से हिंदू रीति रिवाज से विधिवत उनकर शादी करावल गई और गाँव वाला उनकर सुखी जीवन की कामना कलन। देखी का भइल कैसे कैसे उनकर शादी भइल। पूरा विस्तार से भोजपुरिया खबरें दिखावे जा रहा बा। विस्तार से भोजपुरिया खबरें देखी और लेकिन एगो फिर से निगराबा के चैनल जरूर करी देखी सिंदूरम स्वर्णम रक्तम सौभाग्यम सुवर्धनम कामदम चैव सिंदूरम मे प्रतिगृहीता ओम भूर्भुवः स्वः सिंदूरम स्वर्णम रक्तम सौभाग्यम सुवर्धनम कामदम चैव सिंदूरम मे प्रतिगृहीता ओम भूर्भुवः स्वः। चलो हो गल पछली काम फाइनल पोस्ट मदारपुर थाना साहिबपुर जिला छपरा। हम लोग 4 साल से प्यार करते थे दोनों। आज हमारे घर पे इंडिया होकर दोनों जने शादी कर लिए। पुलिस के बीच क्या थी? पुलिस में भी मामला गया? हाँ पुलिस में गया था। वहाँ कंप्रोमाइज? हाँ वहाँ पे पुलिस वहाँ पे थाने का कंप्रोमाइज हुआ मशरक थाना। तदेव लग्नम तुगोर लगन क्या थे तदेव लग्नम सूत्रम खबर है ना खबर तदेव लग्नम सूत्रम तदेव तारा बलम चंद्र बलम तदेव आई इधर माइक क्या है भाई कहाँ चल दस माइक है जी।